जी बिल्कुल नाज़रीन, इन वक्त मौजूद आहियां गारो में, जॾहिं त अॻूणो काउंसलर लाल मेश्वरी ऐं जेको हुन जेको हिते बुख हड़ताल आई आहे उन कैंप हिते जेको लॻल आहे ऐं हिते मौजूद आहिनि। अचो त हुन खां मौक़ो वठूं त हिन जो छा चवणु आहे। आऊं अपील थो करियां त मूंसां दीवान भवन दास जेको वापारी एसोसिएशन जो सदर आहे ऐं ब्लैकमेलर आहे, उन मुंहिंजो पाणी जी लाइन कटी आहे, घर जी घटी बंदि कई आहे, गटर लाइन बंदि कई आहे ऐं असां सां नाइंसाफ़ियूं कयूं आहिनि। जनाब ज्ञानचंद ईसराणी साहब जेको पाकिस्तान पीपल्स पार्टी जो वज़ीर बि आहे ऐं अक़िलियत जो वज़ीर बि आहे, उहो जेको हमेशह सिर्फ़ु जाबलू जेके वाणिया आहिनि उन्हनि खे स्कीमूं ॾिए थो, बाक़ी जेके आहिनि बाक़ी जेके ॿी हिंदू बिरादरी आहे, अक़िलियत वारा आहिनि, उन्हनि खे हू पुछण लाइ तयारु कोन्हे। असीं जेके दरख़्वास्तूं उन्हनि खे ॾियूं था से किचिरे दॿे में थियूं वञनि, बाक़ी जाबलू वाणियूं उनखे फ़ोन थो करे, उन ते स्कीम ठहे थी, गवर्नमेंट जा पैसा गैर ज़रूरी ज़ाया थियनि था ऐं उन्हनि स्कीमनि जी हिते असांखे ज़रूरत बि न आहे। असांजो अक़िलियत जो क़ब्रस्तान आहे जेको 4.5 एकड़ हो, हाणे 1 एकड़ ते पुॻो आहे, उन जी 4 दीवारी जो हुनखे लाचार न आहे। असांजा हज़ारे सालनि जा पुराणा मंदर आहिनि, उन्हनि मंदरनि जी मरमत नथी थिए, उन लाइ उन वटि न आहे। बाक़ी जाबलू वाणियूं जेको चए थो उन जी स्कीम जो ज्ञानचंद ईसराणी साहब खे वॾो लाचार आहे। असां सां इहो ज़ुल्म आहे। आऊं ज़िले क़यादत खे मूं अपील कई आहे पर मुंहिंजो को बि तदारक न थियो। हाणे आऊं अपील थो करियां मैडम फरियाल टालपुर खे, मोहतरम बिलावल भुट्टो ज़रदारी साहब खे त मूंसां इंसाफ़ कयो वञे। इंतज़ामिया खां मुतालबो थो करियां त हीउ लाल मेश्वरी जेको अॼु हिते बुख हड़ताल ते वेठो आहे, इहो 2-3 दफ़ा हिते काउंसिल जो मेंबर रहियो आहे अक़िलियत तरफ़ां, हिन जी हिते बिरादरी आहे। उन हिसाब सां आऊं वस वारनि खे इहा अपील थो करियां, ऐं पार्टी जे वर्कर जे हिसाब सां पार्टी क़यादत खे गुज़ारिश थो करियां त हिन जो सख़्तु नोटिस वठंदे हिन जा जेके जाइज़ मसइला आहिनि, जेकॾहिं हिन सां का नाजाइज़ी थिया त उन ते क़ानूनी क़दम खयो वञे ऐं हिन जा जेके जाइज़ मसइला आहिनि उहे पार्टी क़यादत खे इंतिज़ामिया खे मुंहिंजी गुज़ारिश आहे त महिरबानी करे हिन जा जल्द हल कया वञनि। ऐं बतौर हिकिड़े पार्टी ज़िम्मेदार हिसाब सां हीअ रिपोर्ट पंहिंजी क़यादत ताईं पहुचाईंदुसि। इंशाअल्लाह ताला त हिन सां असीं इंसाफ़ कंदासीं ऐं पाकिस्तान पीपल्स पार्टी हर उन ॾुखे माण्हू सां मदद कई आहे। जेकॾहिं हिन खे को ॾुख आहे तकलीफ़ आहे त हीअ पार्टी ऐं पार्टी क़यादत हिन सां गॾु आहे। महिरबानी जी भुट्टो। चुमाए मुसलमान के तो मदीने शरीफ जूं चांठियूं चुमूं ऐं अल्हम्दुलिल्लाह गलियूं घुमूं ऐं उते जे पाखे पाणी परवर प्यारींदो त शुक्र जी गुज़ारींदासीं। हिन ग़रीब सां ऐं घर जे घटीअ जी ऐं पाणीअ जे पीअण जी जेका लेन आहे उन जी शरारत लॻी पई आहे। हाणे पाण मुसलमान आहियूं जे इन ग़रीब जी मदद न कंदासीं ऐं त पोइ कंहिंजी कंदासीं। इहो अर्ज़ु करियां थो ऐं कंहिं बि शफ़ारत सां न, अल्लाह जे हुक्म सां त जिन पाणी झूपड़ा से उन मरन। असांजो पाकिस्तान उन में जे दुश्मन जे वज में अची उन मरूं, घस न मिले त पोइ अल्लाह खां घस घुरूं, कंहिंखां घुरूं। अॼु असांजो मिनाटी विंग जो लाल मेश्वरी साहब जेको बुख हड़ताल ते वेठो आहे, असीं हिन जी हिमायत था करियूं। हिन सां जेका नाजाइज़ी थी आहे उन जी हिमायत था करियूं ऐं अपील था करियूं वसारनि खां त हिन जो जेको जाइज़ मसइलो आहे उहो हल कयो। हींअर हिन वक़्तु कारे शहर में जेकी कैंप बुख हड़ताल लॻल आहे उन में वेठा आहियूं। लाल मेश्वरी असांजो काउंसलर आहे, उनजे पारां वेठल आहियूं। वहीदा अरफाणी, अज़ीज़ मल्ला, बरू लुआर ख़ासकेली। असीं बिल्कुलु आला अमलदारनि खे अपील था करियूं, महिरबानी करे लाल जो 3 महीननि खां जेको पाणी बंदि आहे इहो पाणी चालू कराए ऐं लाल जी घर जी जेकी घटी बंदि आहे उहा खोलाई वञे। महिरबानी। ये असांजो दोस्त आहे लाल मेश्वरी, अक़िलियत जो काउंसलर आहे। हमेशह हिननि पाकिस्तान पीपल्स पार्टी खे वोट ॾिना आहिनि ऐं असां सां शाना बशाना हर पार्टी जे प्रोग्राम में अक़िलियती बिरादरी रहंदी आहे। असांखे मूंखे हींअर ख़बर पई त असांजो दोस्त लाल मेश्वरी एहतिजाजी कैंप में वेठो हुयोसीं, उहो हल वरितोसीं। ख़बर पई त भाईजान जी घर जी घिटी ऐं पाणी जी लाइन जेको आहे सो उनजो को प्रॉब्लम आहे ऐं ॿियूं जेकियूं अक़िलियती मिनिस्टर आहे उनजी को स्कीम वग़ैरह सां साईं वारनि सां का ज़्यादती थी आहे। ऐं पार्टी जे वर्कर जे हैसियत सां ऐं ज़ाती असांजो भाउ दोस्त बि आहे। अक़िलियती बिरादरी ख़ासि करे असांजे ठटे ज़िले में इहो अॼु ॾींहं ताईं न थियो आहे त अक़िलियत जो मसइलो या मुसलमान असीं सभु इज्तिमाही तौरु गॾु आहियूं ऐं गॾु ई रहंदासीं इंशाअल्लाह। सो मूं साईं गुज़ारिश कई आहे त तव्हां हिते जी कैंप ख़तमु करियो। भवन दास जेको आहे सो वापारी एसोसिएशन जो सदर आहे गारे जो ऐं
अब सरपरस्त आयल मौलिक कासिम चांडियो है, सिकंदर चांडियो मुझे दोस्त है, पार्टी जो अगवान है, ऐं वापारी एसोसिएशन जो अगवान है, उन सां मुंहिंजी ॻाल्हि थी आहे। उन मूंखे चयो त तव्हां लाल सां हलवल करियो, असां बि अची हिन मसइले खे ॾिसूं था, तो असां कोशिशि करे हिन मसइले खे डील करियूं था। गुज़ारिश था करियूं असांजे सभिनी दोस्तनि खे, पार्टी जे वॾनि खे, MP MNA मिनिस्टर सेनेटरनि खे ऐं पार्टी जे ज़िले सदर खे, त हिन मसइले खे जल्द खां जल्द हल कयो वञे। इहे असांजो हिसो आहिनि, अक़लियती चाहे भवन हुजे या लाल हुजे, असांजा भाइर आहिनि। असीं कोशिशि करे हिन मसइले खे हल था करियूं। जीअं बुटो हकनवार चांडियो, जेकब न्यूज़, ठट्टो।